मिसेस चंद्रिका ओडिशा रू आसी रोबोटिक ऑपरेशन पे मु आसवा पूर्व बहुत असुस्थ थी जोड़ा कि कथा भी कही पार नी पादे चली पार नी ऑपरेशन हवा पर 25 तारीख दिन ऑपरेशन नेली 26 तारीख दिन उठिकी बसिली 27 तारीख दिन मत चलईदे 28 तारीख दिन मत डिस्चार्ज कले आउ 7 दिन पर मु रांधीची आउ 11 दिन पर मु भल कि वाक करची सबुआड़े चली बुली बर्तमान भी रांधिकी घर आसी आउ मु पूरा फिट अच्छी रोबोटिक ऑपरेशन मते एते भल लगी जोटा कि आम ओडिशार नाही आउ ओडिशार नाही कौन जो अच्छी देखिकी समस्ते निज निज सुविधा सुविधा करंतु यहाँ बहुत उपकार जिनसटा आउ पेन नहीं कौन असुविधा नहीं ये आउ निजे फिट भी अच्छी पूरा मु बर्तमान मो घर निज कम निजे करुच्ची सातकी नाम होला सी मते ऑपरेशन करिसेंती रोबोटिक ऑपरेशन आ मते हृदयानंद मिश्र सर पठेइछंती एठिकी मते मो डॉक्टर से आ मते पठेइछंती आ एठी से सातकी नाम होला तांकर टीम मते जो प्रकार कोऑपरेट करिसेंती आ जो प्रकार मते साहस देइछंती मु सेइतरे 2-3 दिन रे पूरा उपकार पाई जाइछि।